सतगुरुदेव भगवान की। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार के बाजी जीत, तू हार के बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। ताली सब गाइए प्रेम से। शुरू से है ये ताना बाना, आज आना कल जाना। शुरू से है ये ताना बाना, आज आना कल जाना। कुएं से मटकी भर भर लाए, खाली हुए रवाना। कुएं से मटकी भर भर लाए, खाली हुए रवाना। बस यही है जग की रीत, हाँ, यही है जग की रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। बस यही है जग की रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार के बाजी जीत, तू हार के बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। ताली बजाए, हरि बोल। दुख की धूप कड़ी है सिर पे, कहीं है सुख की छाया। दुख की धूप कड़ी है सिर पे, कहीं है सुख की छाया। समय सभी पर बारी से बदल बदल के आया। समय सभी पर बारी से बदल बदल के आया। यूं वर्षा गर्मी शीत, हाँ, वर्षा गर्मी शीत, यूं ही दिन बीत जाते हैं। यूं वर्षा गर्मी शीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार के बाजी जीत, तू हार के बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। जी, तू हार के बाजी जी, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। यूं ही दिन बीत जाते हैं। यूं ही दिन बीत जाते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। नारायण नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। श्री राधे। श्री राधे। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, हरि बोल। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक छानी। दिखा कशानी। ओ गलियों में फिरूं दीवानी। हरि बोल। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। हरि बोल, जय हो। आहो। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, श्री राधे। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। हरि बोल, श्री राधे। श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे। गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद हरि गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे श्री राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी साढ़ी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। किते साढ़ी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, ओ मुरली वालड़ेआ। किते साढ़ी गली वालेआ, ओ बंसरी वालड़ेआ। जय हो। हरि बोल श्री राधे। जय हो। ताली मारिए। श्री राधे। जय हो। जय हो। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भुला, ओ मुरली वालड़ेआ। तू ते देना ऐ रोज भुला, ओ मुरली वालड़ेआ। किते साडी गली वालेआ, ओ हारां वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, ओ बंसरी वालड़ेआ। जय हो। ताड़ी मारिए। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। अर्जन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी, सानू भी गल नाल ला, ओ मुरली वालड़िया। किते सानू भी गल नाल ला, ओ मुरली वालड़िया। इक साढ़ी गली वल आ। ओ हारां वालड़िया। कुस सुन ते अपनी सना। ओ बनसरी वालड़िया। हरि बोल, श्री राधे। ताली की सेवा करते हुए बड़े भाव से दोनों हाथ उठाकर जय हो। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, जय हो। सोनू, मॉनिटर च, मॉनिटर च। जय हो। हरि बोल। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। उगदे ना ऐ, उगदे ना ऐ रोज भला ओ मुरली वालड़िया। उगदे ना ऐ रोज भला ओ मुरली वालड़िया। ओ किते साडी गली वल आ। ओ हारां वालड़िया। जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल, जय हो। श्री राधे। हरि बोल। रोज मैं कोठे कागे उडावां। रोज मैं कोठे कागे उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। काग उडावां नाले ओसियां पावां। साडे भी, जय हो। साडे भी घर फेरा पा ओ मुरली वालड़िया। ओए किते साडे भी घर फेरा पा ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओ हारां वालड़िया। कुस जिसने अपनी सनाओ। बंसरी बालड़िया। हरि बोल, जय हो। जय हो। ताड़ी मारिए, हरि बोल। श्री राधे। प्यार तेरे दी भुख बिछामां। प्यार तेरे दी भुख बिछामां। दे दर्शन दा सुख बिछामां। दे दर्शन दा सुख बिछामां। प्यार तेरे दी भुख बिछामां। प्यार तेरे दी भुख बिछामां। दे दर्शन दा सुख बिछामां। दे दर्शन दा सुख बिछामां। सानू भी, जय हो। सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ हारां वालड़िया। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे गोविंद गोविंद राधे। राधे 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 राधे गोविंद हरि बोल। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद। उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण नारायण। धर्म प्रेमी बंधुओ, 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर, साफ आवाज, बिल्कुल साफ आवाज, बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, सतयुग विच इक राजा मरुत होए, मरुत राजा। इन्ना अच्छा राजा हा, ना कुंदे चलदे? जेड़े अच्छे लोग होंदे। अस भी धरती पर आए दे आं, पले पले दे औन, कुसै ने भेजना नहीं ते ना औना। जिसलै चली गे ते फिर कु'न दिक्खेआ? पर जिन्ना चिर इत्थै ऐ, कुछ करियै जाचै। असें उस बंदे ने केह् करना जिसी चिंता अपने शरीर दी ऐ? अज्ज हर बंदे गी चिंता अपने शरीर दी लग्गी दी कि मेरा शरीर ठीक रवे। अड़ेआ, इन्न थोड़ी ठीक रौह्ना, इन्न ते मरना ऐ। मरने आह्ले गी तुस किन्ना कर दिन एह्दे पर हीखी लाइयै रखगे ओ? जेह्ड़ा मरने आह्ला ऐ, उसी किन्ना कर चिर सांभगे अस? ओकड़ी चिंता छोड़ियै ते उस परमात्मा दा चिंतन करचै, उस हरि दा चिंतन करचै, उस नारायण दा चिंतन करचै। जेह्ड़े चिंतन करदे चिंता छोड़ियै, ओह् ईश्वर दे लाडले प्यारे होई जंदे। राम नाम की लूट है। इस मनुक्ख जन्म च गै लुट्ट पेदी ऐ, बाकी योनियें च। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। लुट्टी लै, पछतागा। आखदे, राजा मरुत जेह्ड़ा, ओह् नारायण दा भक्त ऐ, हरि दा भक्त ऐ। जेह्ड़े हरि दे भक्त होंदे, ओह् कोई ना कोई अच्छा कम्म करदे रौंह्दे। ओह् सवेरे शुरुआत गै अच्छे कम्म कोलू करदे। राजे मरुत ने इक बारी यज्ञ कीता। इन्ना शैल यज्ञ कीता, इन्ना सोह्ना यज्ञ। उसदे यज्ञ उप्पर देवते भी खुश होए ते भगवान भी खुश होए। थोड़ा करो, शैल करो, उन्ना करो जेह्दे कन्नै कोई खुश होवे। जे साढ़ा कर्म कुसै गी खुश नहीं करी सकदा, ते ओह् कर्म करना कैह्ली ऐ, महाराज? राम ही केवल प्रेम प्यारा ते जानहि ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। शिव जी आखदे, पार्वती, इस धरती पर जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी मैं तिन्न बारी प्रणाम करना। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जाननहार। गर्मी ते निं लग्गा दी तुसें? ते फिर कन्नै कन्नै जुड़ियै बवो, ठीक ऐ? श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम। बोलो। श्री राम जय राम। आहा, बोलो। सच्चे गै तुस लग्गी गेदे ओ भाई। केइयें जगहें में जन्ना, लोक बोलदे गै न। उ'नें इ'यां मौन व्रत रक्खे दा होंदा, पर उ'आं रुट्टी गी कजे पौंदे। रुट्टी खु'ल्ले ते फिर निं ओह् क्यास करदे। पर राम राम जपो। निर्मल मन जन सो मोहि पावा, ते मोह कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम, आहा। राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। भाई, तुस राम राम बोलदे ओ ते तुसें गुरु अच्छा लब्भेआ। तुसें गुरु अच्छा लब्भे दा ते तां राम राम बोला दे। कौन ऐ थुआढ़ा गुरु? एह् सामने कुर्सी पर बैठे दा। जिसले गुरु मिले चेले। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। अजे इक गुरु थुआढ़ा पिछले साल मरी गेआ। कौन? तोसी। तुसें तोसी दा मंदा निं लग्गा? श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। आखदे जेह्ड़ा राम राम आखदा, उसी राम तुप्पन निं जाने पौंदा, राम तुपदा तुपदा ओह्दे घर आई जंदा। भिल्लनी राम तुप्पन निं गेई, भिल्लनी गी राम तुपदा तुपदा आया। आया हा? आया हा, नेईं आया? जटाजू निं गेआ राम तुप्पन। जटाजू सिर्फ राम राम जप्पा दा हा, भगवान चलियै जटाजू कोल आया, गोदी च लेआ उसी। जटाजू केह् करा दा हा? राम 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 राम। भगवान दौड़दे आई। जेह्ड़ा राम राम आखदा, राम ओह्दे घर चली आई जंदा। उसी राम कोल निं जाने पौंदा। राम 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 राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् सोह्ने बनी जंदे, बड़े सोह्ने। और जेह्ड़ा राम राम निं जपदा, ओह् सोह्ना होइयै बी बेकार होंदा। मैं सना दा हा, सतयुग बिच इक राजा मरुत होए। उन इक यज्ञ कीता। यज्ञ केह् कीता? भगवान दी पूजा। यज्ञ कीता। ओह्दे यज्ञ बिच जिस देवता दी आहुति दिंदे हे ना, ओह् देवता प्रकट होइयै ते हत्था च लैंदा। इसी आखदे पूजा। पूजा करनी ना, कलेजा बड्डा करियै करनी, फिर देवते बी खुश होई जंदे ते भगवान। जेह्ड़ा पूजा करदे होई कलेजा निक्का रखदा, ओह्दी पूजा व्यर्थ चली जंदी, उसी कक्ख निं लभदा। राजा मरुत जिस देवता दे नां दी आहुति दिंदा हा, ओह् देवता प्रकट होई जंदा। इन्ना शैल जग कीता उन्न महाराज। जिस दिन यज्ञ दी पूर्णाहुति ही, जि'यां इस जग दी परसों पूर्णाहुति, जिसलै ब्राह्मण पूर्णाहुति दा मंत्र बोलन लगे, ते महाराज जी, उस यज्ञ दे कुंड बिचों भगवान प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। कि'यै लेई पूजा कीती होग? पूजा ते अस बी बड़ी करा दे आं, पर साढ़ी पूजा खरे ओह् कबूल हैनी करा दा, कि साढ़े अंदर कपट होंदा। भगवान केह् आखा दा? मोहे कपट छल छिदर न भावा, निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहे कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। दिक्खो, राम दे नां च शांति किन्नी, किन्ना मजा ऐ। फिर बी मनुक्ख निं जप्पा दा, फिर बी मनुक्ख आए आए करा दा। जिसलै यज्ञ बिचों भगवान प्रकट होए ते भगवान आखन लगे, "राजा, तेरी पूजा पर बी खुश होई गेआ, तू बड़ी शैल पूजा कीती। तू पूजा करदा हा, बड़ियां सोह्नियां समग्रियां, साफ सुथरे समग्री, साफ सुथरा फल फ्रूट, साफ सुथरा बाब, ते मी बाब दा ते भुक्खा।" महाराज जी, भगवान कैह्दा भुक्खा ऐ? बाब दा। भगवान भुक्खा। दिक्खो, अज्ज भगवान कृष्ण ने औना, कि'यां फलूस फलूस लग्गी गे न, किन्ना डेकोरेशन होई। भगवान एह्दा भुक्खा ऐ कि मेरे लेई किन्नी कुछ त्यारी करदे न भला एह्। अपने टिंकू दा जन्मदिन होंदा ते फिर मारदे न टिल्ल, ते अज्ज मेरा जन्मदिन ऐ, भला किन्नी कुछ त्यारी करदे न, ओह् बी दिखदा होग। ते जिस दिन भगवान दा जन्मदिन होवे ना, में तुसें आखेआ हा, बधियै कपड़े पाइयै आएओ, तुसें उ'ऐ मैले कचैले, जां ते है गै निं थुआड़े कोल। में कल बी तुसें आखेआ भी शैल शैल कपड़े पाइयै आएओ, पर थुआड़ी उ'ऐ खिंदां फट्टी दियां। में सना दा हा, क्यों कि तुसें चाऽ नेईं। जे अपने गिल्लू दा जन्मदिन होंदा ते तुसें ब्यूटी पार्लर च जाना, हैं? कि अज्ज साढ़े काके दा जन्मदिन, पर अज्ज मुरली आह्ले दा जन्मदिन ना। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। आहा, वाह। मैं सना दा हा, राजे गी भगवान ने आखेआ, राजे गी भगवान ने आखेआ, "राजा, बड़ी शैल पूजा कीती ऐ तूं मेरी, ते जेह्ड़ा शैल पूजा करदा ओह्दे उप्पर में खुश होन्ना। कुछ मंग, मंगी लै कुछ।" भगवान देन आए दा, ते राजा केह् आखा दा? राजा आखा दा, "भगवान, जिसी तुस मिली जाओ, ओह्दे कोल पिच्छे मंगने आह्ला बचदा केह् ऐ? लक्ष्मी थुआड़े पैर दबा दी होंदी, लक्ष्मी थुआड़े चरण दबा दी।" भाई, सच दस्सो, अज्ज पंजमां दिन ऐ, 5 दिन होई गेआ ना तुसें मजा आवा दे? आवा दा ना मजा? हत्थ खड़े करो जिनेंगी मजा आया। सारें गी आया ऐ, पर एह् मजा कु'न दित्ता ऐ? साढ़े श्याम लाल भगत ने, जिदी याद बिच एह् सतवाह् होआ। श्याम लाल दी बदौलत सारें गी मजा आवा दा, क्योंकि श्याम लाल गुरु दा प्यारा। जेह्ड़ा गुरु दा बनी जंदा ना सज्जनो, ओह् सारे देवी देवतें दा बी बनी जंदा ते रब्ब दा बी बनी जंदा। भगवान ने गीता च आखे दा ऐ, जेह्ड़ा गुरु दा बनी जंदा ऐ, ओह्दे उप्पर में सब तों ज्यादा खुश होना। गुरु बिन भव निधि तरहि न कोई, ते जो बरंचि शंकर सम होई। श्याम लाल गी बी आखदा, "श्याम लाल, कोई तीरथ करी लै।" आखदा, "महाराज, गुरु दे दर्शनें कोलू बड्डा तीरथ केह्ड़ा ऐ?" सच बी आखा। ते जे हफ्ता इक नेईं मिलना, ते स्पैशल आई जाना दर्शन करन, ते फिर दर्शन करना ते रोना। ते मेरा आखने दा मतलब ऐ, श्याम लाल गुरु दा प्यारा हा, ते जेह्ड़ा गुरु दा प्यारा होंदा, ओह् रब्ब दा प्यारा होंदा। सच में आखेआ। भगवान आखदे, "जो गुरु का भगत है सो मेरा भगत है, जो गुरु का सेवक है वो मेरा सेवक है।" और जेह्ड़ा गुरु कोलू बेमुख ऐ, भगवान आखा दे, ओह् जिन्ना मर्जी दान करे, पुन्न करे, स्नान करे, उसी कुछ भी नहीं लभदा। एह् गीता आखा दी ऐ, गीता बिच लखोए दा ऐ, गीता ते भगवान दी। क्योंकि ओह्दे कोल इक्को चीज ऐ, ओह् आखा दा कि भी इक्को चीज पड़ी दी ऐ, सिर्फ गुरु दे दर्शनें च सारे देवी देवतें दे दर्शन। ते गुरु ने बाज मारनी, "श्याम लाल कुत्थै आ?" मिंट दे बिच हाजर होई जाना, मिंट बिच हाजर होई जाना, जित्थै बी होना। तां मेले लग्गा दे न महाराज जी, इ'यां मेले थोड़े लगदे न। कोई गुरु दा भगत, गुरु दा प्यारा, लाडला। जेह्ड़े गुरमुख होंदे ना, उं'दी गै कथा बनदी ऐ महाराज। श्याम लाल आंह्गर। तो गुरु दी सेवा करदा हा बड़ी ज्यादा। ओह्दी गुरु सेवा पर खुश होइयै बंसी आह्ला आई। बंसी आह्ला आखन लगा, "भगता, तू गुरु महाराज दी बड़ी सेवा कीती ऐ, मैं तेरे लेई सुन्ने दा विमान लेई आया, चल मेरे घर।" सुनो पैह्ले ध्रोई, "चल मेरे घर।" ते ओह् भगत आखन लगा, "महाराज जी, तुस कौन ओ?" उन्नै आखेआ, "मैं भगवान।" में भगवान आं, तुगी लैन आया, क्योंकि तू गुरु दी सेवा करना होन्ना। ते जेह्ड़ा गुरु सेवा करदा, ओह्दे उप्पर में बड़ी जल्दी खुश होन्ना। गीता च आखे दा भगवान, चल, में तुगी लैन आया। आखला, महाराज, बेशक तुस भगवान ओ, माफ करेओ, पर में गुरु दी आज्ञा बगैर थुआड़े कन्नै नहीं जाई सकदा। जिन्ने धोड़ी मिगी गुरु आज्ञा नहीं देग, में थुआड़े कन्नै नहीं जाई सकदा। थोड़ी सेवा करो। शास्त्री महाराज हे ना, 10 साल लाए, 8-10 साल, 8-10 साल लाए, चज्जा दे लाए, सैल लाए, जुगे जुगें धोड़ी ओह्दा नांऽ चलदा रौह्ना। जदुआं धोड़ी सूरज, चन्न, धरती रौह्नी ना, इन्ने धोड़ी ओह्दी जै बलोंदी रौह्नी ऐ। इत्थे 80-80 सालें दे बुड्ढे होई गे न, अज्ज मरना ते कुसै ने झाली दिक्खन नहीं जाना। थोड़ा करो, चज्जा दा करो। मिगी पता ऐ भी श्याम लाल ने कोई तीर्थ नहीं कीता, कोई कक्ख नहीं कीता, पर गुरु दी गल्ल मन्नी उन्नै, गुरु दी आज्ञा मन्नी। ते जेह्ड़ा गुरु दी आज्ञा मनदा, ओह्दे तीर्थ घर होई जंदे न महाराज। ओह् इक्को गल्ल आखदा हा कि गुरु चरणें कोलू बड्डा कोई तीर्थ स्नान नहीं हो। ओह् इक्को गल्ल आखदा हा कि गुरु चरणें कोलू बड्डा कोई तीर्थ स्नान नहीं हो। ते बिन गुरु दे पशु है बंदा, बन सकदा इंसान नहीं। आपूं आखदा हा, आखदा, "मैं पशु हूँ, जो भैड़े कर्म न मैं कीते हे, पर जिस दिना दा मैं गुरु दा बनेआ, उस दिना दा मैं पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खेआ।" महाराज जी, थोड़ी सेवा करो, ज्यादा चिर पींगां पाइयै नहीं रवो, पर ऐसी करो, ऐसी करो कि अगले दा दिल जित्ती लैओ। जे अस कुसा दा दिल, जेह्ड़ा बंदा गुरु दा दिल नहीं जित्ती सकदा, ओह् रब दा कदूं जित्तग? सच में आखां, ओह् रब दा कदूं जित्तग? ते भगवान ने आखेआ, "भगता, तू गुरु दी सेवा करदा हा, चल मेरे कन्नै, मैं भगवान आए दा तुगी लैन। दिक्ख सुन्ने दा विमान।" आखन लगा, "प्रभु, माफ करेओ, पर मैं गुरु दी आज्ञा दे बगैर थुआड़े कन्नै नहीं जाई सकदा, जिन्ने धोड़ी मिगी गुरु आज्ञा नहीं देग।" भगवान ने आखेआ, "यार, इक गल्ल दस, मी भगवान तुगी लैन आए दा, ते पिच्छे केह् रेही गेआ? गुरु कोलू तुगी केह् लब्भना? मी भगवान लैन आए दा।" उन्नै आखेआ, "गुरु कोलू मिगी रोज तेरी कथा सुनने गी लब्भनी, तेरा सत्संग सुनने गी लब्भना।" उत्थे ते सिर्फ तू लब्भना, पर गुरु कोलू तेरी कथा सुनने गी लब्भनी, तेरा सत्संग सुनने गी लब्भना। इस करियै दस भगवान, मजा ज्यादा तेरी कथा बिच ऐ जां तेरे कोल ऐ? भगवान आखन लगा, "मजा ते ज्यादा मेरी कथा बिच ऐ।" उन्नै आखेआ, "जे तेरी कथा च ज्यादा मजा ते फिर मैं गुरु चरणें च करां, मैं गुरु चरणें च करां।" मतलब, बंदा अपने मूंहा नहीं कोई तारीफ करे, दूए दे मूंहा तारीफ होवे, ओह्दा मजा कुछ बक्खरा होंदा। जि'यां कल मेरे कोल दो बंदे बैठे दे हे आश्रम, पुच्छन लगे, "महाराज, कुत्थै सतवाह् चला दा?" मैं आखेआ, "जम्मू बावे।" एहें, इक थुआड़ा उत्थै पक्का बंदा हा। महा, "केह्ड़ा?" एहें, "पक्का बंदा नहीं श्याम लाल?" बस, पक्कें दा संग करना, कच्चें दा संग नहीं करना। पक्कें दा बंदा उ'ऐ होंदा जेह्ड़ा पक्का होए। कच्चे ने ते अज्ज बी डोली जाना, कल बी डोली जाना। कच्चा ते अज्ज बी डुब्बे दा, कल बी डुब्बे दा ऐ। पक्कें दा संग करना। मतलब, मैं सोचेआ भी दिक्ख, हर बंदे दे मूंहा निकला दा भी थुआड़ा पक्का बंदा। जिसलै लोक तारीफ करन, ओह् बंदा होंदा। अपनी तारीफ ते चोर बी करा दा होंदा। इक चुगलखोर बी आखा दा होंदा कि मेरे कोल सच्चा बंदा कोई नहीं। मजा तां जे कोई दूआ तुसेंगी चंगा आखे, दूआ तुसेंगी अच्छा आखे। ते स्वर्गीय श्याम लाल दी आत्मा दी शांति लेई एह् कथा कीती जा दी ऐ। उंदे पूर्वजें दी आत्मा दी शांति लेई कथा कीती जा दी ऐ। उंदी चबरी दे निमित्त कथा कीती जा दी ऐ कि उ'नेंगी भगवान दे चरणें च स्थान मिले। ते भगवान ने आखेआ, "जा फिर पुच्छी आ गुरु गी, जे गुरु आज्ञा दिंदा ते चल मेरे कन्नै।" आखदा, "पुच्छी आना।" जिसलै गुरु कोल गेआ, आखन लगा, "गुरु जी, भगवान ऐ मिगी लैन आए दा, ते थुआड़ी केह् आज्ञा ऐ?" सिद्धा हा बेचारा, भोला भाला हा। ते जेह्ड़े सिद्धे भोले भाले होंदे, उ'नेंगी बंसी आह्ला बी तुपदा ऐ, सरल। आखन लगा, "गुरु जी, भगवान ऐ बाहर खड़ोते दा, लैन आए दा मिगी ज्हाज लेइयै, ते थुआड़ी केह् आज्ञा ऐ?" गुरु ने सोचेआ, इ'यां झूठ मारा दा होना, सिद्धा ऐ। गुरु ने आखेआ, "पुत्तर, इस मौके में बुड्ढा होई गेदा आं, जे तू भगवान कन्नै चली गेआ ते मेरी सेवा कौन करग? इस मौके मिगी बुढ़ापा आई गेदा ऐ, ते पुत्तर मां प्यो किस लेई मंगदे? भई बुढ़ापे च साढ़ी सेवा करग। ते चेला किस लेई गुरु बनांदा? भई बुढ़ापे च गुरु दी सेवा करग।" और चेले फाह् देने गै उत्थे। ओह् चेले केह् करने जेह्ड़े शकल गै निं दस्सन? ओह् ते जि'नेंगी है ना, जि'नेंगी नेईं, ओह् ते अपने आप कन्नै धोखे करा दे न। ओह् अपने आप कन्नै धोखे करा दे न। ओह् मी कल बी तुसें दस्सा, जिसी गुरु याद गै निं करे, ओह् चेला कैह्दा होया? चेला ओह् होंदा जिसी गुरु खुद याद करे। वाकया ओह् चेले ने समझना चाहिदा, मेरे उप्पर मुरली आह्ले दी किरपा ऐ, गुरु ने मिगी याद कीता ऐ। जिसी गुरु याद गै निं करा दा, जेह्ड़ा गुरु दे हिरदे च निं जिदी जगह ऐ, ओह् समझ लै कि मी अजे मेरी सेवा कबूल निं ऐ। अच्छा, गुरु ने आखेआ, "बेटा, इस मौके में बुड्ढा होई गेदा, ते जे तू भगवान दे घर चली जा ते मेरी सेवा कौन करग?" आखन लगा, "ठीक ऐ फिर गुरु जी, में भगवान गी सनाई आना भई में हैनी जाना।" महाराज जी, जेह्ड़े गुरु दे प्यारे होंदे ना, भगवान बी उंदे तरले पांदा ऐ। कुतै गुरु दे बनियै दिक्खेओ, रब्ब बी तरले पाग उस बंदे दे जेह्ड़ा गुरु दा बंदा ऐ। वापस गेआ, भगवान गी आखन लगा, "प्रभु, तुस जाओ, मी हैनी जाना।" भगवान आखा दा, "उस दुनिया मेरे घर जाने गी तरसदी, ते तू की निं जाना? इन्नियां इन्नियां समाधियां लांदी, जप तप करदी, तू की निं जाना?" आखन लगा, "मैं गुरु दी सेवा करनी ऐ।" क्यों? कि गुरु मेरा इस मौके बुड्ढा होई गेदा, मैं गुरु दी सेवा करनी, मैं निं जाना। भगवान होर खुश होया, भगवान होर खुश होया। आखला, "वाह, इ'यै ले भगतें गी ते मी तुप्पना होन्ना, इ'यै ले भगतें गी मी तुप्पना होन्ना।" भगवान आखन लगे, "फिर कि'यां चलगा तूं?" आखला, "मी तां जाना ई जे मेरे गुरु गी कन्नै लेवें ते।" क्यों? "मी तां थुआड़े कन्नै जाना जे गुरु गी कन्नै मेरे जाए।" आखला, "जा फिर पुच्छी आ गुरु गी।" गुरु गी पुच्छी आ, भई गुरु गी बी लेई जन्ना, हुन मी आए दे खाली की जाना? फिर गेआ, आखन लगा, "गुरु जी, भगवान आखा दे गुरु महाराज बी कन्नै लेई जाना, ते केह् मर्जी ऐ गुरु जी, केह् आज्ञा ऐ?" गुरु ने आखेआ, "बच्चू, जाने गी ते मी जंदा हा, पर मी इत्थै गवां बी रक्खी दियां न, इ'नेंगी कु'न घाऽ पट्ठा पाग? एह् गौशाला बी ऐ, होर बी इत्थै सेवादार बड़े न, ते गुरु पिच्छे गै इंदी बी बेचारें दी जीविका चला दी ऐ। गुरु निं होग ते इ'नेंगी कु'न ग्यासन देग?" फिर आया वापस, आखन लगा, "प्रभु, तुस जाओ, असें हैनों जाना।" भगवान ने आखेआ, "हुन केह् प्रॉब्लम ऐ भ्रा?" आखन लगा, "हुन एह् प्रॉब्लम ऐ कि आश्रम बिच जिन्ने सारे बंदे हैन, कदें सारें लेई विमान लेआने ते फिर गल्ल बननी, जिन्ने बी है।" फिर भगवान ने आखेआ, "भई, हुन मी खाली निं जाना, जा गुरु गी आख, जिन्ने आश्रम च बंदे हैन, सारे गै चलो।" गवां बी लद्दी लैओ, जो बी आश्रम च है ना, सब लद्दी लैओ, चलो सेही। जा पुच्छी आ। फिर आया, गुरु ने आखेआ, "हुन केह्?" आखन लगा, "गुरु जी, भगवान हैनी जा दा, आखा दा में लेइयै जाना। आश्रम दे जिन्ने बंदे हैन, सारे गै बवो ते चलो।" गुरु ने आखेआ, "मेरे होर बी चेले हैन, उं'दा केह् बनग? ओह् गुरु दे दर्शन कि'यां करङन? जेह्ड़े बाह्र चेले न मेरे, जिसलै मी चली जा ते ओह् बेचारे कुत्थै जाङन, ओह् कि'यां मेरे दर्शन करङन? जेह्ड़े म्हीने म्हीने मेरे दर्शन करन औंदे न, उ'नें चेलें दा केह् बनग जिसलै मी निं इत्थै रेहा? इस करियै जा पुच्छी आ भी जे उ'नेंगी बी लेई जागा ते तां चलने आं।" फिर आया, भगवान ने आखेआ, "हुन केह् प्रॉब्लम ऐ?" आखन लगा, "महाराज, गुरु दी सारी संगत लेने पौनी ऐ ते तां चलना ऐ।" उन्नै आखेआ, "जा ते सारी संगत त्यार होई जाए।" इक भगत ने पूरा गै ग्रां तारी ओड़ेआ, इलाका तारी ओड़ेआ। इक भगत, इक भगत ने पूरा इलाका तारी ओड़ेआ। जिन्नी संगत है, इन्ने विमान आई गे महाराज जी। गुरु दे प्यारे दी कोई रीस नहीं होंदी। तां मैं आखा दा, कबीर ने आखे दा, "तीन लोक नौ खंड से गुरु बड़ा, गुरु से बड़ा न कोई। करता कुछ ना कर सके, गुरु करे सो होय।" सियावर राम जय जय राम। मेरे राम सीता राम। मी दस्सा दा मती कैली पींग पानी ऐ। श्याम लाल आंग लेखा 2-4 साल लाओ, चज्जा दी सेवा करो, अपना लोक भी सवारो ते परलोक भी सवारो। चज्जा दी। बेशक उन्नै 2-4 साल लाए, पर चज्जा दे लाए। अज्ज महाराज जी तां कीर्तन होआ दे ते सत्संग होआ दे। जेह्ड़ा गुरमुख ऐ, मनमुख नहीं बनना, गुरमुख बनना। राजे गी भगवान आखा दे, अज्ज ऋषि पंचमी ऐ, बड़ा बड्डा दिन ऐ ऋषि पंचमी। आखदे अज्जा आह्ले दिना दी कथा सुनियै इक कुत्ती ते इक ढग्गा भगवान दे घर चली गे। श्री राम जय राम। आस्ता बोले। श्री राम। जय राम, जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जान नहीं ले कोई। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। राजे मरुत ने आख्या, प्रभु, जे मी कुछ देना ना, ते एह् वरदान देओ, जे तुस मेरी पूजा पर खुश हो, मेरी भक्ति पर खुश हो, ते भगवान मिगी एह् वरदान देओ, अगले जन्म च मी फिर राजा बनां ते मेरे राज विच तुस अवतार लाओ, रज्जी रज्जियै मी थुआड़े रोज दर्शन करां। भगवान ने आखेआ, इस मौके सतयुग ऐ, इस मौके तू चल मेरे बैकुंठ लोक गी, ते तुम्मी चल ते रानी बी तेरी चले। ज्हारां साल हून मेरे घर नजारे लैओ। जेह्ड़े पूजा करदे न, ओह् मेरे घर नजारे लैंदे न, ते जेह्ड़े पूजा निं करदे, ओह् इत्थै गै डड्डू मच्छियां बनियै ते खड़प खड़प करदे रौंह्दे न। जाओ, मेरे घर नजारे लैओ। जिसलै द्वापर युग औग, उसलै तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा ते मी कृष्ण होंग। रज्जियै मेरे दर्शन करी लै। उ'ऐ राजा मरुत विमान च बैठा ते भगवान दे घर गेआ। महाराज जी, मता चिर भगवान दे घर रेहा राजा ते रानी। जिसले एह् द्वापर युग लग्गा, उ'ऐ राजा मरुत उग्रसेन राजा बने ते उ'ऐ नारायण कृष्ण बने। मथुरा दा राजा कु'न हा? उग्रसेन। पुन्न कीते बगैर सुख नहीं लभदे महाराज जी। पुन्न जेह्ड़े सुख दिंदे बंदे, जिन्न पुन्न कट्ठे कीते दे, ओह् दुखी होई गै नहीं सकदा। दुखी ओह् होंदा जिन्न पापें दियां पंडां बन्नी दियां। भगवान आखदे, इक बारी भी मेरे सामने खड़ोइयै तू आखी ओड़गा ना कि भगवान, मैं पापी आं ते मैं तुगी बख्शी ओड़गा, इक बारी भी। जेह्ड़ा इक बारी भी मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़दा, "भगवान, मैं पापी आं, मिगी बख्शेआं," भगवान आखदे, "मैं उसी अपने चरणें लाई लैना, मैं ओह्दे अवगुण नहीं दिखदा, पाप नहीं दिखदा।" लोक ते आरतियां करदे न, मी ते भगवान दे अग्गें खड़ोइयै इक्को गल्ल आखना, मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। लोक ओम जय जगत दी आरती गांदे न, ते मी भगवान अग्गें खड़ोइयै रोज इ'यै गाना मना च, भगवान, पापी आं ते अज्ज ताड़ी भड़का दा। पापी बंदा भड़कदा ऐ। पापी आं ते अज्ज ताड़ी भड़का दा। ते तू आखे दा कि पापी गी मी माफ करना। बस इ'यै गाना मैं, ज्यादा ते मी कुछ औंदा नहीं। बस भगवान अग्गें खड़ोइयै आखना, "भगवान, कुतै तेरी निगाह पेई जाग ते मेरा पापिया दा कल्याण होई जाग।" मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। हरि आया वो, हरि आया वो, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ हरि आया वो, हरि आया वो, हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ओए नंद लाल सांवरिया मेरे, नंद लाल सांवरिया मेरे। ओए मुरली वाले सांवरिया मेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा माया बिना। आखा करो, खरे सुनी लैओ। जिस दिन उन्न सुनी लेआ, उस दिन साढ़ी गल्ल बनी गेई महाराज जी। आखा करो, खरे सुनी लैओ। जिस दिन हिरदे चों निकलेआ, उस दिन उन्न सुनी लैना। केह् आखना? मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई नहीं। जियां जियां बंदा बुड्ढा होंदा, फिर रब चेता औंदा, क्योंकि उसी पता है कि हून मेरी त्यारी है। केह् आखना? ओ मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई नहीं। ओए मुरली वाले सहारा बन जाओ, मुरली वाले सहारा बन जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ओए नंद लाल सांवरिया मेरे। लाल सांवरिया मेरे। ओए मुरली वाले सांवरिया मेरे। मुरली वाले सांवरिया मेरे। फिर केह् आखना भगवान? इ'यै बोली ओड़ा करो तुस, जिसी नेईं आरती औंदी। ओ मेरी डोले भंवर विच नैया, मेरी डोले भंवर विच नैया। नैया होंदी किश्ती। ए मुरली आलेआ, ए बंसी आलेआ, मेरी किश्ती अद्ध बश्कार फसी गेदी ऐ। जिसलै बंदा 50 सालें दा होई जाए ते अद्धा च पुज्जी गेदा। मेरी किश्ती अद्ध बश्कार फसी दी ऐ भगवान। जे तुम्मी मेरे अवगुण दिखदा रेहा, तुम्मी मेरे पाप दिखदा रेहा, ते मिगी पापिया गी कौन किनारे ला? केह् आखना भगवान, मेरी किश्ती डुब्बा दी ऐ, आ बचा। हाथिया ने आखेआ ते मैंटें च आई गेआ हा मुरली आह्ला, इ'यां सुदर्शन चक्कर फड़े दा। हसदा हसदा आई गेआ। हाथिया दी इन्नी हारी सुंड बाहर ऐ, उन्न बी इ'यै आखेआ हा। एह् हाथिया ने आखेआ, दौड़दा आई गेआ मुरली आह्ला, आखन लगा, चिंता निं कर, ऐसा होई सकदा कोई मिगी बुलाए ते में आवां निं? ऐसा होई गै निं सकदा। अत्थरू बगा दे न, इन्नी हारी सुंड बाहर रेही गेदी ऐ, बाकी डुब्बी गेदा ऐ। सोचा दा हून बचाने आह्ला कोई निं ऐ, भगवान गी बाज मारना। डुबदे बंदे गी स्हारा भगवान ऐ। ते बाज मारी, केह् आखन लगा? हरि आया वो, हरि आया वो। हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ हरि आया वो, हरि आया वो। हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे। ओ मुरली वाले सांवरिया मेरे। ओ मेरी डोले भंवर विच नैया। मेरी डोले भंवर विच नैया। ओए हरि पार लंघाने आया ओ। हरि पार लगाने आ जाओ। ना उस मौके थुआड़ी बांह पुत्तरें फड़नी, ना उस मौके थुआड़ी बांह रिश्तेदारें फड़नी। उसलै बंसी आह्ला गै होआ स्हारा, सच्च में आखा। उसलै टब्बर दुआले बैठे दा होंदा, कोई नहीं स्हारा बनदा। उसलै कौन स्हारा बनदा? हरि पार लंघाने जाओ, हरि पार लंघाने आ जाओ। ओए हरि पार लंघाने आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे। ओए मुरली वाले सांवरिया मेरे। मैं तो अधम जीव अभिमानी, मैं तो अधम जीव अभिमानी। अधम होंदा नीच। प्रभु, मेरे जैसा नीच कोई नहीं, ते तेरे जैसा दयालु कोई नहीं। मेरे जैसा अधम कोई नहीं। भिल्लनी दे घर भगवान गे ते भिल्लनी केह् आखा दी? अधम ते अधम, अधम अति नारी। हे प्रभु, मेरे कोलू अधम कोई नहीं, मेरे कोलू पापी कोई नहीं, ते तेरे कोलू दयालु कोई नहीं। मैं तो अधम जीव अभिमानी, मैं तो अधम जीव अभिमानी। ओ मैंने भगती ना तेरी कृष्णा जानी, मैंने भगती ना कृष्णा तेरी जानी। ओए काटो जन्म मरण दे फेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ओए काटो जन्म मरण दे फेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ओ मेरा कोई ना सहारा बिना तेरे, अले वाले सांवरिया मेरे। ओए नंद लाल सांवरिया मेरे, नंद लाल सांवरिया मेरे। महाराज जी, राजे गी भगवान आखा दा, "चलो दोए पति पत्नी मेरे घर।" हाय हाय। कैली कि तुस दोए मेरी पूजा करदे। जेड़ा भगवान दी पूजा करदा, भगवान उसी लैन औंदा महाराज जी। जेड़ा नेईं पूजा करदा, उसी जमदूतें औना, डंडे मारदे। चलो मेरे घर, रवो मेरे घर। जिसलै द्वापर युग औग, उसलै भी तू राजा बनगा ते तेरे राज च भी कृष्ण बनग, मुरली आह्ला बनग। उ'ऐ राजा मरुत द्वापर युग दे विच मथुरा दा राजा उग्रसेन बनेआ। मथुरा दा राजा उग्रसेन, भगवान दा भगत, इक नंबर दा भगत। उस राजे दी घरआह्ली दा नां हा पवन रेखा। राजा बड़ा भगत हा, बड़ा ईमानदार हा, सच्चा सुच्चा बंदा हा। इक दिन रानी राजे गी आखन लगी, "राजा, जदुआं दा तुसें मेरे कन्नै ब्याह कीते दा, मी कुतै सैर सपाटा नहीं करवाया, मेरे लेई टैम गै नहीं तेरे कोल। ते इक गल्ल सुनी लै, जे ब्याह करियै घर आह्ली गी कुतै सैर सपाटा नहीं करागे ते तलाक भी होई जंदी। एह् भी चेता कर लै। ब्याह करने दे बाद च थोड़ा बहुता घुमाना, कुतै मसूरी, कुतै गोवा, कुतै मानसर, ते नेईं दूर जाओ ते बागे बाहू गै घुमाई।" तलाक होई जा दे इत्थै, जेह्ड़ा घुमांदा नेईं। सच्च बी आखा दा। ब्याह करने दे बाद च इक साल पैह्ले घूमने पौने। जेह्ड़ा नेईं घुमांदा, ओह्दा तलाक। बड़े होई गे महाराज जी। कैली के ब्याह दे बाद च तौले-तौले मुड़े दा बी पर्स गर्म होंदा ते कुड़ी दा बी पर्स गर्म होंदा। तमोल थ्होए दा होंदा, सगन थ्होए दा होंदा। जिसलै ओह् सगन मुक्की जंदा ते फिर ठीक ठाक। रानी आखा दी, "राजा, जदुआं दा तू मेरे कन्नै ब्याह कीते दा, कुतै सैर सपाटा नहीं कराया।" राजा आखा दा, "रानी, मी राजा, राजे दी बड़ी जिम्मेवारी होंदी। राजा जेह्ड़ा प्रजा दा मालक होंदा, प्रजा दा सेवादार होंदा। जे मी तुगी सैर सपाटा कराना ते प्रजा नाराज होई जंदी ऐ।" ईमानदार है ना, अज्जा कल्ला आंगर राजा थोड़े, ईमानदार है, तां गै भगवान ओह्दे राज च आया। आखन लगा, "जे तुगी खुश करना ते दुनिया नहीं खुश होंदी, ते जे मी राजा, मी सेवादार हां, मेरे कोल टाइम नहीं है, क्योंकि मी लोकें दे मसले सुनने होंदे।" राजा चली अपनी नौकरी पर। रानी ने पिच्छू रथ कड्ढेआ गुस्से विच ते कल्ली गै चली पेई घूमन। घूमा दी ही, इक जंगला च निकली, दूए च, दूए च निकली, त्रिये च, कल्ली गै फिरा दी ही। उस जंगल विच इक द्रुमलिक नां दा राक्षस रौंह्दा, जेह्ड़ा मायावी, माया कन्नै कोई बी रूप बनाई लैंदा। उस राक्षस ने दिक्खेआ कि इन्नी सुंदर स्त्री कल्ली फिरा दी जंगल च, कौन ऐ एह्? उ'नें ध्यान कीता, "ओहो, एह् ते मथुरा दे राजे दी रानी ऐ।" उस राक्षस ने केह् कीता? माया कन्नै राजे दा रूप बनाई ओड़ेआ। माया कन्नै राजे दा रूप बनाई ओड़ेआ राक्षस ने। ते रानी दे अग्गें खड़ोई। रानी पहचानी नहीं सकी। रानी सोचा दी, "खरे घर आह्ला मेरा," पर घर आह्ला नहीं ही, ओह् राक्षस। उन्न रानी दा पतिव्रत धर्म जेह्ड़ा ओह् नष्ट करी ओड़ेआ। रानी दा पतिव्रत धर्म नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा कि मेरा पति हैनी, एह् ते राक्षस ऐ, रानी उसी श्राप देन लगी। उन्न आखेआ, "तेरा श्राप हैनी लग्गना मिगी, क्योंकि तू पतिव्रता हैनी।" पतिव्रता हा माता सीता। ओह् रावण जिन्न देवते बंदी बनाए दे हे, रावण दी जुर्रत नहीं ही कि सीता दे लागे चली जा। रावण जंदा हा ते सीता इ'यां कक्ख चुकदी ही, रावण गी अग्ग लग्गी जंदी। "तू पतिव्रता नहीं ऐ, तेरा श्राप मिगी हैनी लग्गना, पर इ'यां करेआं, तुगी मैं वरदान दिन्ना, इस गर्भ गी सुट्टेआ नहीं, औने आह्ले समें च शूरवीर राजा हो।" रानी घर आई गेई, उन्न कुसै कन्नै गल्ल नहीं कीती ते मेरे कन्नै एह् घटना घटी। घर आई, गर्भवती होई। 9वें म्हीने बाद च इक पुत्तरा गी जन्म दित्ता, जिदा नां पापी कंस होया, जिदा नां पापी कंस। कंस राजे दा पुत्तर नहीं, कंस इक राक्षस दा पुत्तर है। जिसलै कंस दा जन्म होया, धरती दे उप्पर भुचाल आया, धरती कंबी। जिस दिन कोई पापी बंदा धरती पर जमदा, उस दिन धरती पर भुचाल औंदा। जिस दिन कोई पापी बंदा पैदा होंदा, उस दिन धरती कंबदी, भुचाल औंदा धरती। जिसलै कंस दा जन्म होया ते धरती कंबी, ते मेरे उप्पर पापी पैदा होया। अपशकुन होआ दे, बगैर बदलें गै बिजली कड़की पेई, मंदरें दे विच मूर्तियां रोन लगी पेई। जिसलै कंस दा जन्म होया, एह् जेह्ड़ियां मंदरें च असें मूर्तियां लाई दियां रोआं, जिसलै समझ लैओ कि मंदरें च मूर्तियां उदास होन, समझ लैना कि उस ग्रां दा, उस म्हल्ले दा नुकसान होना। मूर्तियां उदास नहीं होन देनियां। जिनें मंदरें च मूर्तियां उदास होन, ओह् म्हल्ला, ओह् ग्रां कदें सुखी नहीं रौंह्दा। ते मूर्तियां कुसलै उदास होंदियां मंदरें च? जिसलै अस उंदे दिन ध्याड़े नेईं मनाचै धूमधाम कन्नै। जिसलै अस मूर्तियां अंदर लाई ओड़चै, उ'नें मूर्तियें गी भोग नेईं लग्गन, उ'नें मूर्तियें दे दिन ध्याड़े नेईं मनाए जान, फिर मूर्तियां उदास होई जंदियां। ते सानू अंदर की ब्हालेआ हा तुसें? जे साढ़ा ध्याड़ा नहीं मनाना, जे साढ़े प्रति कोई सत्संग कीर्तन नहीं करने, साढ़ी पूजा नहीं करनी, ते अंदर की रखेआ सानू? फिर ओह् जिसलै मूर्तियां उदास होन, फिर ओह् म्हल्ला पूरा गै दुखी होई जंदा, परेशान, ऑन स्पाट मौतां होन लगी पौंदियां, नौजवानां मौतां होन लगी पौंदियां, बमारी आई जंदी म्हल्ले दे विच। जिसलै मूर्तियां उदास होन, जिसलै कंस दा जन्म होया ते मंदरें च मूर्तियां रोआ दियां। कैली? इन पापियां ने मंदरें गी ताले मरवाई ओड़े। एह्दे राज विच मंदरें गी ताले लग्गी जाने न। जे मंदरें च सत्संग, कीर्तन, जन्माष्टमी ध्याड़े नेईं मनाए जान, ते सज्जनो, मूर्तियां निंगली ओड़दियां म्हल्ले गी। एह् मूर्तियां कोई रक्खनियां सौखियां निं ऐ। रक्खी ओड़ा दे न लोक, पर सौखियां निं ऐ। जे मूर्तियें दी सेवा नेईं होवे ते मूर्तियां निंगली बी ओड़दियां बंदे गी। इस करियै मूर्तियां तां रक्खनियां जे सांभनियां न ते। जे जीवा दान देइयै उ'नेंगी ब्हालना ते उ'नेंगी सांभना ऐ, नेईं सांभगेओ ते पूरे ग्रां गी नुकसान होना। अज्ज लोक इ'यां रक्खी ओड़ा दे न, पर उं'दा दिन ध्याड़ा निं मना दे। मूर्तियां रोई पेइयां। और मैं ते पैह्ले मंदर च जन्ना ते मूर्ति दिक्खना, भई उदास ते निं ऐ। जिनें मंदरें च मूर्तियां उदास होन, ओह् समझी लैओ कि उत्थै नुकसान ऐ। मैं सना दा हा उस्सै समें, महाराज जी, कंस दा जन्म होया, हाहाकार मची, भुचाल आए, मंदरें दियां मूर्तियां रोन। उस्सै मौके राजे उग्रसेन ने पंडित बुलाए, कुलदीप पंडित गी बुलाया। ओह्दे कन्नै होर दो त्रै पंडित आए। राजे ने आखेआ, "दिक्खो हां पत्तरी, मेरे घर बच्चा होया, एह्दे ग्रैह् कि'यै लेह् न?" कुलदीप पंता होरें खोह्ली पत्तरी, पंचांग। आखन लगे, "राजा, एह् जेह्ड़ा बच्चा तेरे घर पैदा होया ना, एह् महान पापी होना। एह्दे राज विच यज्ञ बंद होई जाने, हवन बंद होई जाने, पूजा पाठ बंद होई जानी, मंदरें गी ताले लग्गी जाने। राजा, इस पुत्तरा गी जमदे गै जमना च रोड़ियै मारी ओड़, इसी मारी ओड़।" राजा ब्राह्मणें दे आखे लग्गियै इक लकड़ी दा संदूख लेआ ते कंस गी संदूखा च पाया ते जमना च रोड़ी ओड़ेआ। अपने आह्ला मारी ओड़ेआ, पर जिसी राम रखे उसी कु'न मारे महाराज। जिसलै जमना च रोड़ी ओड़ेआ, आखदे उस्सै समें लकड़ी दे संदूखा च पाइयै जिसलै जमना दे विच सुट्टी ओड़ेआ, थोड़ी दूर पत्तना दे उप्पर वसुदेव दे पिता सुरसेन न्हा दे हे। सुरसेन, सुरसेन स्नान करा दे हे, वसुदेव दे पिता। उ'नें दिक्खेआ लकड़ी दा संदूख आया। जिसलै ओह् लकड़ी दा संदूख खोलेआ, बिच कंस, उ'न्न छाती कन्नै लाया ते घरै गी लेई गेआ। उ'न्न सोचेआ कोई बच्चा ऐ, घर लेई गेआ। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता ने। जिसलै कंस 8 सालें दा होया, पापी ते बड़ा हा, है गै पापिया दी औलाद। खेढा दा हा ञ्याणें कन्नै, जोर बड़ा हा, ञ्याणे संडी संडियै मारा दा हा। इन्ने चिरा गी नारद आई, नारायण नारायण करदे। नारद ने सारे बच्चें प्रणाम कीती, कंस ने भी कीती। नारद ने आखेआ, "कंस, पता तू कोह्दा पुत्तर आ?" आखन लगा, "कोह्दा गुरु जी?" उ'न्नै आखेआ, "मथुरा दे राजे दा, तू ते राजकुमार आ।" ते उ'न्नै आखेआ, "फिर मेरे पिता ने मिगी की निं रक्खेआ?" उ'न्नै आखेआ, "ब्राह्मणें दे आखे लग्गियै तुगी जमना रोढ़ी ओड़ेआ हा।" जिसलै इन्नी गल्ल नारद ने आखी ना, कंस गी गुस्सा चढ़ी गेआ अपने पिता पर ते ब्राह्मणें पर। कंस आखन लगा, "सब तों बड्डा दुश्मन मेरा पिता ते दूए नंबर दे दुश्मन ब्राह्मण, इ'नें निं छड्डना हून।" कंस सिद्धा गेआ, अपने पिता बुड्ढे गी, उग्रसेन गी कुर्सी परा फड़ेआ ते संडियै ख'ल्ल मारेआ। कुर्सी पर आपूं बेही गेआ। आखन लगा, "मेरे पिता गी हत्थें पैरें कड़ियां लाओ ते जेला च बंद करी ओड़ो।" पैह्ला पाप कंस ने केह् कीता? अपना प्यो जेला च डक्केआ। "मेरे पिता गी जेला च बंद करी ओड़ो।" फिर केह् आखन लगा? "अज्ज दे बाद च 60 साल कोलू जिन्ने बुड्ढे ने, सब जेला च सुट्टो। बुड्ढे चाहिदे नहीं, बुड्ढा कोई लब्भना नहीं।" महाराज जी, ऐसा राज आई गेआ, तानाशाही, तानाशाही राज होई। राम दे राज विच बुड्ढें दी सलाह लेई जंदी ही, बुड्ढें दी कदर है। कंस दे राज विच बुड्ढे जेला विच डक्की ओड़दे। दस्सो, उस्सा समें दूसरा कानून पास कीता कंस ने। राजा बनेआ ना, पैह्ला कानून, मेरे पिता गी जेला च बंद करो, बुड्ढे सारे जेला च डक्को, बुड्ढा कोई बाहर नहीं लब्भना चाहिदा। दूसरा कानून पास कीता, जित्थे जित्थे ब्राह्मणें दियां बस्तियां न, ग्रां न, अग्ग लाइयै फूकी ओड़ो, गौशाला गी अग्ग लाई ओड़ो, गौशाला गी अग्ग लाई ओड़ो, ब्राह्मणें दी बस्तियें गी अग्ग लाई ओड़ो, वेद शास्त्र जेह्ड़े फाड़ी ओड़ो। इंदी खातर ते भगवान औंदा ऐ। महाराज जी, गवें दे बध होन लगी पे, सरेआम ब्राह्मणें दी बस्तियें गी अग्ग लग्गन लगी पेई। आखन लगा, जेह्ड़ा जेह्ड़ा यज्ञ, हवन, पूजा पाठ करदा, ओह्दी चमड़ी दरोड़ी देओ मारी मारी। जेह्ड़े सत्संग करदे न, उंदी बी चमड़ी दरोड़ी देओ। एह् बी राज औना, एह् बी औना, लिखे दा ऐ ओह्दे च। अजे तुस बेहियै सत्संग सुना दे ओ, मुबारक ऐ। अजे एह् बी राज औना, लिखे दा पुराने च, कि तुस बेहियै सत्संग बी नहीं करी सकदे। जेह्ड़ा करग, ओह्दी चमड़ी दरोड़ी दित्ती जा। इ'यै ले राज औने। आई गेदे न बंगलादेश च, अफगानिस्तान च, उद्धर आई गेदे न, इद्धर बी औना ऐ। फिर जाइयै भगवान दा अवतार होना। एह् राज औना जे, लिखे दा कताबें च। जि'यां तुस इत्थै बैठे दे ओ, बस इ'यां गै औनी। सरकार दे बंदे औने, उ'नें मारी मारी चमड़ियां दरोड़ी देनियां। दूई बारी कौन बौह्ग सत्संग? मैं सना दा हा, केह्ड़ा केह्ड़ा राज औना ऐ। भागवत च लिखे दा, रामायण च लिखे दा। भ्रा भ्रा दा दुश्मन होई जाना, शत्रु होई जाना, सस्स नूंह दी नहीं बननी। फिर पुत्तर इन्ना चिर मां-प्यो दा होना जिन्ना चिर कुआरा होना। जिस दिन उन्नै लाड़ी दा मूंह दिक्खी लैना, मां-प्यो दुश्मन होई जाने। एह् लिखी दियां गल्लां। ऐसा होना। ओह् हून ते निं लगी पेदा ऐसा। मी सना दा हा उस्सै समें, ओह् पठानकोट आह्ली बुड्ढी भजन सना दी ही मिगी इस बारी फिर। मी आखेआ, "तेरा भजन बड़ा शैल लगदा, तूं सना।" फिर सनाया उन्न उत्थै काठगढ़। तुस बी सुनी लैओ भजन। ओह् दिक्खा दी होनी, यूट्यूब पर दिक्खा दी होनी ओह् बी सत्संग। ओह् बुड्ढी आखदी, "महाराज, मी इक भजन बोलना ऐ।" में आखेआ, "बोलो।" मैक लेआ ते बुड्ढी भजन गान लगी। केह्ड़ा भजन? "ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केह्ड़ा ठकाना।" एह् बुड्ढी दा, दिक्खो, एह् बुड्ढी दा भजन। केह् आखदी, ध्रोइयै सुनेओ बुड्ढी केह् आखदी। "पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया।" पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया। पैह्ले इ'यां सुनी लैओ, फिर साज उप्पर बाद च गाने आं। "पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया।" पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया। "पुत्तर पढ़ाया ते नौकरी लुआया।" पुत्तर पढ़ाया ते नौकरी लवाया। "पल्ले रेहा नी मेरे कक्ख वे, मेरा केह्ड़ा ठकाना। पल्ले रेहा नी।" दिक्ख, बुड्ढियां किन्नियां खुश होआ दियां। मेरा केह्ड़ा ठकाना। दिक्ख, दिक्ख, बुड्ढियें दे दिला गी बज्जी भई, वाकया एह् भजन स्हेई ऐ। उस बुड्ढी दा तजर्बा, महाराज जी, सुनेओ ध्रोइयै केह् आखदी। "पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया।" पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया। "पुत्तर पढ़ाया ते नौकरी लुआया।" पुत्तर पढ़ाया ते नौकरी लवाया। "पल्ले रेहा नी मेरे कक्ख वे, मेरा केह्ड़ा ठकाना।" पल्ले रेहा ना मेरे कक्ख वे, मेरा केह्ड़ा ठिकाना। "ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केह्ड़ा ठकाना।" ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केह्ड़ा ठिकाना। ओ श्याम, मेरा केह्ड़ा ठिकाना। ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केह्ड़ा ठिकाना। अग्गें केह् आखदी बेचारी? फिर पुत्तर दी नौकरी लग्गी ते फिर ब्याह् जड़ाया। ते जिसलै ब्याह् जड़ाओ ते फिर गैह्ना पाने पौंदा नी। "पैसा पैसा जोड़ के मैं गैह्ना बनाया।" पैसा पैसा जोड़ के मैं गैह्ना बनाया। "पैसा पैसा जोड़ के मैं गैह्ना बनाया।" पैसा पैसा जोड़ के मैं गैह्ना बनाया। "गैह्ना बनाया ते नूंहां गी पुआया।" गैह्ना बनाया ते नूंहां गी पवाया। "गैह्ना बनाया ते नूंहां गी पुआया।" गैह्ना बनाया ते नूंहां गी पवाया। "नूंह लैके हो गे पुत्त बक्ख वे, मेरा केह्ड़ा ठकाना। नूंह लैके हो गे पुत्त बक्ख वे, केह्ड़ा ठिकाना। ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केह्ड़ा ठिकाना। ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केह्ड़ा ठिकाना।" पिच्छे मेरे भ्राऽ बड़े खुश होआ दे, भई बुड्ढियें दा नंबर आ, साढ़ा थोड़े आ। चलो, थुआढ़ा बी आपे लाना में। अग्गें दिक्खो केह् आखदी ऐ, अग्गें केह् आखदी। अग्गें माई केह् आखदी? कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। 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 एहो गल्ल कैंह्दियां ते एहो गल्ल कैंह्दियां। एहो गल्ल कैंह्दियां ते एहो गल्ल कैंह्दियां। कदूं मरेगी साढ़ी सस्स वे? मेरा केह्ड़ा ठिकाना? कदूं मरेगी साढ़ी सस्स वे? मेरा केह्ड़ा ठिकाना? ओ श्यामा, मैनू दस्स वे। मेरा केह्ड़ा ठिकाना? ओ श्यामा, मैनू दस्स वे, मेरा केह्ड़ा ठिकाना? बचारी आखा दी, फिर एह् लास्ट च होई जंदा भी मरग ते कमरा खाली होग ते कराए पर चाढ़गे। जिस बुड्ढी ने सब कुछ कीता, पैसा पैसा जोड़ के मैं गैह्ना बनाया। पैसा पैसा जोड़ के मैं गैह्ना बनाया। गैह्ना बनाया ते नूंहां गी पुआया। गैह्ना बनाया ते नूंहां गी पुआया। बुड्ढी दी ड्योढ़ी विच खट्ट वे। मेरा केह्ड़ा ठिकाना? बुड्ढी दी ड्योढ़ी विच खट्ट वे। मेरा केह्ड़ा ठिकाना? ओ श्यामा, मैनू दस्स वे। मेरा केह्ड़ा ठिकाना? एह् पठानकोट मैं सतवाह् करा दा, पठानकोट। ते उत्थे इक बुड्ढी ने आखेआ, "महाराज, मी भजन गाना।" एह् भजन उन्न गाया। मी आखेआ, "एह् भजन मी पैह्ली बारी सुनेआ।" आखन लगी, "मी भजन थोड़े, मी घरा दी गल्ल सना दी।" कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। बचारी आखा दी, पैसा पैसा जोड़ियै में पुत्तर पढ़ाया ते पढ़ाइयै फिर भी नौकरी लुआई ते पल्ले कक्ख निं रेहा, लाई ओड़ेआ पुत्तरें उप्पर। पल्ले रेहा निं मेरे कक्ख वे। मेरा केह्ड़ा ठिकाना? ओ श्यामा, मैनू दस्स वे, मेरा केह्ड़ा ठिकाना? जिसले पैसे हे कोल, उसले कुछ होया निं। हून बुढ़ापा आई गेआ, पल्ले कक्ख निं, दान पुन्न निं होआ दा। फिर भगवान अग्गें चाढ़ना फुल्ल, भगवान तुस फुल्ला कन्नै खुश होंदे ओ। जिंदे लेई तुसें सब कुछ कीता, अज्ज ओह् निं थुआड़े बना दे। भगवान फिर भी आखदा, "तू आ, मी तेरा बनना। मिगी कक्ख निं चाहिदा, मिगी तेरी जायदाद निं चाहिदी, मिगी तेरे पैसे निं चाहिदे, तू आ मेरे द्वारे, मी तेरा बनी जा।" पर एह् संसार गी थुआड़े पैसे चाहिदे न, एह् संसार गी थुआड़ी जायदाद चाहिदी ऐ। जे पैसे जायदाद नेईं देगे तो थुआड़ा सिर पाड़ी ओड़ङन सामिये। पर भगवान गी कक्ख निं चाहिदा, फिर बी थुआड़ा। कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। अंदरा बुड्ढी सुना दी, नूंहां बाह्रें बैठी दियां हियां ते गप्पां ला दियां। कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। नेईं हस्सो, केइयें दी नंबर आए दा ते केइयें दा औना ऐ। कैह्ली टैंशन लै दे? केइयें दी लिस्टा च नंबर आई गेदा ते केइयें दा भी दूई बारी आई जंदा। कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। कट्ठियां होके नूंहां जदूं बहिंदियां। एहो गल्ल कैंह्दियां ते एहो गल्ल कैंह्दियां। एहो गल्ल कैंह्दियां ते एहो गल्ल कैंह्दियां। कदूं मरेगी साढ़ी सस्स वे, दस्स केह्ड़ा ठिकाना? कदूं मरेगी साढ़ी सस्स वे, दस्स केह्ड़ा ठिकाना? ओ श्यामा, मैनू दस्स वे, मेरा केह्ड़ा ठिकाना? ओ श्यामा, मैनू केह्ड़ा ठिकाना? मैं सना दा हा कि कंस ने हाहाकार मचाई ओड़ी। जिसलै हाहाकार मचदी ना, उसलै भगवान अवतार लैंदा। जिसलै हाहाकार मचदी, हर कुसै दी आत्मा जिसलै रोंदी, फिर ओह् परमात्मा आंदा। कंस दे राज विच हर कुसै दी आत्मा रोंदी ही। क्यों? अच्छे कर्म बंद होई गे, हजारां गवां रस्ते च बढोंदियां, म्हल्ले म्हल्ले बुच्चड़खाने खु'ल्ली, कोई मंदरें गी ताले लग्गी गे, कीर्तन बंद होई गे, सत्संग बंद होई गे, पूजा पाठ बंद होई गेई। एह् कंस दे राज। केह् होआ? एह् धरती माता, जिसलै एह्दे उप्पर अच्छे कम्म बंद होई जंदे ते एह् बी रोंदी ऐ। एह् आखदी, "में मां बनियै सारें गी रुट्टी देआ दी आं, ते मेरे उप्पर एह् कोई बी पाप करा दे सारे।" धरती माता गौ दा रूप बनाइयै रोंदी रोंदी देवतें कोल गेई। देवते बी बेचारे स्वर्गा चों कड्ढी ओड़े दे कंस ने, उं'दे कोलू स्वर्ग खोही लेदा। देवतें गी कन्नै लेइयै ब्रह्मा कोल गेई, ब्रह्मा गी कन्नै लेइयै शिवजी कोल गेई, ते शिवजी गी कन्नै लेइयै ते नारायण कोल गेई। आकाशवाणी होई, "ब्रह्मा, किस लेई बुला दे ओ?" "प्रभु, इस मौके धरती पर राक्षसें दा राज होई गेआ। जग, हवन, पूजा पाठ, सत्संग, कीर्तन बंद होई गे न। हाहाकार मची दी ऐ भगवान।" आकाशवाणी होई, "ब्रह्मा, चिंता नहीं कर, थोड़े दिनें बाद मैं देवकी दा अठमां पुत्र बनियै आवा दा। इस धरती उप्परा मैं सफाया करी देंग, पापियें दा नाश करंग, भगतें दी रक्षा करंग, धर्म दी स्थापना करंग। देवकी दा मी अठमां पुत्र बनियै आवा दा, क्योंकि देवकी पिछले जन्म च अदिति ही ते वसुदेव कच्छप। इ'नें तप कीता हा बड़ा ज्यादा, ते इं'दे तप पर भगवान वरदान देन आए ते इ'नें आखेआ हा, 'प्रभु, साढ़े घर पुत्र बनियै आओ।' मी इ'नेंगी वचन दित्ते दा पिछले जन्म दा, मी इं'दा पुत्र बनियै औना। जाओ, तुस बी सारे अवतार लेई लैओ, सारे देवता धरती पर आई जाओ ते मैं बी आवा दा।" जिसलै देवतें गी पता लग्गा भगवान आवा दे, देवते सोचन लगे, "मजा आई जाना, भगवान दे दर्शन करा करगे, अस बी हुन धरती पर जन्ने आं।" फिर देवते बी धरती पर आए। शिवजी जेह्ड़े अश्वत्थामा बनी गे, ब्रह्मा जेह्ड़े अनिरुद्ध बनी गे, कृष्ण दा पोतरा बनी गे, इंद्र जेह्ड़ा ओह् अर्जुन बनी गेआ, धर्मराज युधिष्ठिर बनी गेआ, वायु देवता भीमसेन बनी गेआ। एह् सारे देवता हे। आई गे धरती पर। उद्धरा कंस ने सोचेआ, कंस दे चाचे दी कुड़ी ही देवकी, भैन गै होई, कजन। कंस ने अपने हत्थें देवकी दी कड़माई करवाई वसुदेव कन्नै। वसुदेव महात्मा हा, संत बंदा, ईमानदार बंदा। कंस ने अपने हत्थें देवकी दा रिश्ता वसुदेव कन्नै कराया, अपने हत्थें कन्यादान कीता। फिर डोला अग्गें करन जा दा, देवकी वसुदेव गी रथा पर बठाया ते लगाम चलान लगी पेआ, घोड़े दी लगाम फड़ लेई, घोड़े चलान लगी पेआ। बदलें दे पिच्छे देवता दिक्खा दे, बदलें दे पिच्छे देवी देवता, 33 करोड़ देवता दिक्खा दे। उ'नें आखेआ, "ओ पापिया, 100 चूहा खाइयै बिल्ली गंगा नहा दी। एड्डा पापी ते अज्ज लोकें गी पुन्न करियै दस्सा दा। तेरी करतूत लोकें गी दस्सने अस। देवते बदलें दे ओले बोले, आकाशवाणी कीती देवतें, "ओ पापी कंस, जिस देवकी दा डोला तू अग्गें करन जा दा, उस देवकी दा अठमां पुत्तर तेरा काल, तेरी मौत होनी, ओह्दे हत्थें तू मरना।" कंस पापी बड़ा हा, जिसलै आकाशवाणी सुनी ते रथ रोकेआ, आखला, "इस देवकी दे पुत्तरा हत्थें निं मरना, मैं देवकी दे टोटे टोटे करी ओड़नी।" एह् पापी बंदा कुसा दा सक्का निं होंदा। देवकी गी बालें दा फड़ेआ, अजें मैंह्दी लग्गी दी, चूड़ा पेदा, बालें दा फड़ेआ, धरीकन लगी पेआ, तलवार कड्ढी बड्ढन लगा, आकाशवाणी होई। जिसलै बड्ढन लगा ना, वासुदेव ने तलवारी आह्ला हत्थ फड़ी लेआ। उन्नै आखेआ, "ओ कंस, साढ़े घर टुकड़े खाइयै पले दा तू, मेरे प्यो ने तुगी पाले दा ऐ। जे मेरा प्यो निं होंदा ते तू अज्ज कुत्थै होंदा? मड़ा, तेरी निक्की भैन अपने हत्थें कन्नै तू मारनी, मेरे पर यकीन ऐ तुगी?" कंस आखन लगा, "मिगी तेरे पर यकीन ऐ, तू ईमानदार बंदा।" उन्नै आखेआ, "मैं देवकी दे सारे पुत्तर तुगी सौंपी ओड़गे, पर सानू मार निं तू।" कंस मन्नी गेआ, हत्थें पैरें कड़ियां लाइयां, जेला च बंद करी ओड़ेआ। मथुरा दी जेल सतमीं कोठी च न्हेर मन्हेरे डक्की ओड़ेआ देवकी वसुदेव गी। जित्थे दिनें बी न्हेरा रौंह्दा, उत्थे डक्के दोए। जिसलै साला बाद देवकी दे घर पुत्तर होया, वसुदेव ने चुक्केआ ते कंस गी देई ओड़ेआ। कंस ने आखेआ, "इसी निं मी मारना, बापस लेई जा, मी अठमां मारना।" जिसलै छोड़ेआ ते नारद आई गे। नारद ने सोचेआ, जे सुधरी गेआ पापी ते भगवान ने अवतार निं लैना, जे सुधरी गेआ ते भगवान ने निं औना, एह्दे कोलू पाप करवाओ। नारद ने आखेआ, "कंस, तू मौत दान करी ओड़ी।" उन्नै आखेआ, "मी ते देवकी दा अठमां पुत्तर मारना।" उन्नै आखेआ, "ओ बेवकूफा, खरे इ'यै अठमां।" पिच्छू गिनती कर ते पैह्ला अठमां, पैह्ले कोलू गिनती कर ते लास्ट आह्ला अठमां। केह् पता केह्ड़ा अठमां निकली पौना। कंस ने इ'यां पैरें दा फड़ेआ उस बच्चे गी, अजें अज्ज गै जम्मेआ हा, इ'यां गिट्टे दा फड़ेआ निक्के जेह् बच्चे गी। किड्डा पापी कंस बेक्यासा हा, इ'यां पैरें दा फड़ेआ ते पत्थरा पर लगा संडी संडियै मारन लगा मारन। निक्के जेह् बच्चे गी पैरें दा फड़ियै बट्टे उप्पर संडी संडी मारा दा, इन्ने धोड़ी मारदा रेहा जिन्ने धोड़ी ओह् बच्चा मरी निं गेआ। एड्डा पापी बंदा हा कंस। उसदे प्राण निकली गे बच्चे दे। इक थोड़े, छे पुत्तर मारी ओड़े जम्मे देवकी। मां ने 9 म्हीने बच्चा अंदर रक्खना ते फिर मारने लेई देई ओड़ना। किन्नी दुखी होग देवकी वसुदेव। सतमीं बारी भगवान ने अपनी योग माया बुलाई। सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ। शेषनाग कौन हन? लक्ष्मण। भगवान ने शेषनाग गी आखेआ, "हुन तू जा।" तो शेषनाग जी सतमीं बारी देवकी दे गर्भ च आए। लक्ष्मण आए, 6 म्हीने होआ हा गर्भ धारण कीते दे। इक दिन भगवान ने वैष्णो देवी गी बुलाया, एह् जेह्ड़ी कटड़े आह्ली माता ऐ। भगवान कृष्ण ने इसी बुलाया, एह् जेह्ड़ी वैष्णो माता ना, एह् तप करा दी ऐ। भगवान ने एह्दे कन्नै लारा लाए दा भी कलयुग च जिसलै में अवतार लैंग, तेरे कन्नै ब्याह करंग। एह् स्हाब लाई लैओ, कदुआं दी तप करा दी ऐ इत्थै बेहियै कटड़े। रामावतार दे विच राम ने जिसलै अवतार लेआ ते उसलै एह् जेह्ड़ी वैष्णो देवी माता, एह् राम गी आखन लगी, "मेरे कन्नै ब्याह कर।" राम ने आखेआ कि "मी इक पत्नी व्रत रक्खे लेदा ऐ, इक पत्नी व्रत। इस मौके मेरी पत्नी सीता ऐ, मैं मर्यादा पुरुषोत्तम आं, मैं हर इक पराई स्त्री गी मां समझना जां भैन समझना जां धी समझना, क्योंकि मैं मर्यादा पुरुषोत्तम आं, मियें मर्यादा तोड़ी ओड़ङ ते लोक केह् करङन? इस मौके मेरी पत्नी सीता ऐ, पर जा, में तुगी वचन दिन्ना, कलयुग दे विच जिसलै में अवतार लैंग, कल्कि अवतार, उसलै जा तू जम्मू दे विच कटड़े तप कर, कलयुग च जिसलै अवतार लैंग, उसलै में तेरे कन्नै ब्याह करंग। एह् वैष्णो देवी अदुआं दा तप करा दी ऐ, रामा अवतार दे समें। लोकें दियां डिमांडां पूरियां करी आ दी, लोकें दियां सुखना पूरियां करी आ दी, लोकें दा भला करी आ दी, तप करा दी ऐ। कदुआं सिद्धा इन्नै तप करना? जिसलै हून भगवान दा अवतार होना, फिर भगवान ने एह्दे कन्नै ब्याह करना। इंतजार करा दी। हैं, किन्ना इंतजार ऐ, स्हाब लाई लैओ। कदूं त्रेता युग होया हा ते अजें धोड़ी तप च बैठी दी ऐ, अजें धोड़ी राम राम जपा दी ऐ। इस वैष्णो देवी गी भगवान ने बुलाया, उन्नै आखेआ, "गल्ल सुन, एह् जेह्ड़ा देवकी दा गर्भ ऐ ना, इसी देवकी दे गर्भ च कड्ढ ते वसुदेव दी पत्नी रोहिणी दे गर्भ च छोड़।" ओह् नंद बाबा दे घर औंदी ऐ, यशोदा दी स्हेली ऐ, कंस कोलू डरदे उत्थै छोड़ी दी, पर कुसै गी पता निं लग्गे। ते फिर इ'यां करेआं, फिर तू यशोदा दे घर कन्या बनेआ ते मी देवकी दे घर कन्हैया बनां। जोग माया आखा दी, "भगवान, मिगी केह् लोड़ ऐ इन्ने स्यापे करियै? कम्म थुआड़ा ते मी कैह्ली इन्ना जन्म लै?" भगवान ने आखेआ, "तुगी वरदान देंग मी।" उ'नें दिनें वरदान दिंदे हे। जोग माया आई, देवकी सुत्ती दी ही गूढ़ी नींदरा च, ओह्दे गर्भ च बच्चा कड्ढेआ ते रोहिणी सुत्ती दी ही, ओह्दे गर्भ च छोड़ी ओड़ी। सवेरे देवकी उठी ते गर्भ हैनी, बचैरी रोआ दी, "मेरा गर्भ कुत्थै, कु'न लेई गेआ?" रोआ दी ही, देवकी रोआ दी ते कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा। कंस आखा दा, "हुन मेरे कोलू डरदे देवकी दे गर्भ डिग्गन लगी पे।" पापी बंदा पाप करदे बड़ा खुश होंदा। फिर भगवान ने आखेआ, "हुन इ'यां कर, यशोदा दे घर तू कन्या बन ते मी देवकी दे घर कन्हैया बन।" कुसी आखेआ? वैष्णो देवी। एह् वैष्णो देवी यशोदा दे घर कन्या बनी ते भगवान राम उ'ऐ देवकी दे घर कन्हैया बनेआ। राम कन्हैया बनेआ ते वैष्णो देवी कन्या बनी यशोदा दे घर। आखदे, उसलै वैष्णो देवी ने आखेआ, "प्रभु, एह् गल्ल दस्स कि एह्दे बदले मिगी केह् वरदान देगे ओ?" भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" उसलै जोग माया ने वरदान मंगेआ हा कि हे प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि बाकी त्र'ऊं युगें च थुआड़े भगत ज्यादा होंदे हे ते मेरा कोई बिरला बिरला होंदा। सतयुग, त्रेता, द्वापर च थुआड़े भगतें दी गिनती मती होंदी ही ते माया आह्ले पासै कोई बिरला बिरला जंदा हा, सारे राम राम जपदे हे। पर एह् जेह्ड़ा चौथा युग आवा दा ना, कलयुग, प्रभु मिगी वरदान देओ, इस युग विच सब लोक मेरे पुजारी होई जान, थुआड़ा कोई बिरला बिरला र'वै, हर बंदा माया दा पुजारी होई जाए, मिगी एह् वरदान देओ। भगवान ने आखेआ, "जा, एह् जेह्ड़ा चौथा कलयुग आवा दा, हर इक बंदा माया माया करियै मरग, राम राम करियै कोई निं मरग, राम राम करियै कोई बिरला मरग, हर बंदा माया माया करदा रौह्ग, बच्चे कोलू लेइयै बुड्ढे धोड़ी माया माया माया, हर घर माया प्रधान होई जाग, राम दा नां कुतै बिरली जगह।" ते दिक्खी लैओ, इस कलयुग विच 100 चू 95 बंदे माया माया करा दे न, कोई इक अद्धा राम राम करा दा। बच्चें गी दिक्खो ते ओह् बी पैसे, बुड्ढे बी पैसे, पैसे पैसे करा दे, राम राम करा दा कोई? जे राम राम करो ते दुखी कदें नहीं होवो, पैसा पैसा करगे ओ ते दुखी होगे ओ। वरदान दित्ता उस्सा समें बुधवार, जिसलै भगवान ने अवतार लैना हा कन्हैया ने मथुरा दे विच, उस दिन बुधवार, अष्टमी तिथि, द्वापर युग, रोहिणी नक्षत्र दा तीसरा चरण और कृष्ण पक्ष न्हेरा पक्ख, अष्टमी तिथि, जिसलै भगवान ने ठीक राती दे 12 बजे जेला दे विच अवतार लिया। भगवान ने जेल दे विच अवतार लिया ते भगवान दी माया ने यशोदा दे घर कन्या बनी। एह् वैष्णो देवी यशोदा दे घर पैदा होई ते भगवान देवकी दे घर पैदा होए। भगवान चतुर्भुज रूप च प्रगट होई गे जेला च। शंख चक्र गदा पद्म फड़े दा, कोई बच्चा बनियै थोड़े आए, भगवान बनियै आई गे। न्हेरा हा, चानन होई गेआ पूरा कमरा। देवकी वसुदेव ने जिसलै दिक्खेआ भगवान, हत्थ पैर बज्झे दे, भगवान ने आखेआ, "डरो निं, चिंता निं करो, कंस कक्ख निं बगाड़ी सकदा। जे आखो ते कंस दी हुनै मुंडी मरोड़ी ओड़ां। कंस कक्ख निं मेरा बगाड़ी सकदा, कंस ते इ'यां मच्छर मक्खी आंगर लेखा मेरे लेई।" देवकी आखा दी, "नेईं प्रभु, मिगी पता कंस थुआड़े अग्गें केह् ऐ, पर प्रभु, पिछला जन्म मिगी चेता आई गेआ। जिसलै तुस आए हे वरदान देन, ते मी तप करा दी ही, हड्डियें दा पिंजरा रेही गेदा हा, ते उसलै मेरे अंदर मां दी ममता जागी ही। प्रभु, मी ते तुसें गी बाल रूप च दिक्खना चाह्न्नी आं, मी ते तुसें गी दुद्ध पलैना चाह्न्नी आं, मी ते तुसें गी गोद लैना चाह्न्नी आं, पर तुस एड्डे बड्डे बनियै आई गे।" भगवान ने आखेआ, "जे मिगी बाल रूप च दिक्खना ना, ते फिर इक कम्म करेआं वसुदेव, मिगी टोकरे च पायां ते जमुना पार यशोदा दे घर छोड़ी आयां। मेरी जोग माया ने यशोदा दे अवतार लेदा ऐ, उसी वापस लेई आने आं, मिगी उत्थै छोड़ी आयां।" वसुदेव ने आखेआ, "भगवान, हत्थें पैरें संगल पेदे, पैरें बेड़ियां पेदियां, दरोआजें गी एड्डे एड्डे ताले बज्झे दे, पैरा पैरा पर सपाही खड़ोते दे, मी कि'यां लेई सकना एड्डी दूर?" भगवान ने आखेआ, "ओह् बंदोबस्त मेरा, जिसलै तू मेरे अल हत्थ करगा ना, तेरे हत्थें दियां बेड़ियां खु'ल्ली जानियां। जिसलै तू मेरे अल पैर करगा, तेरे पैरें दियां बेड़ियां खु'ल्ली जानियां। जिसलै तू मिगी सिरा पर चुक्कियै दरोआजे कोल जागा, दरोआजे खु'ल्ली जाने, क्योंकि सारे बंदोबस्त मी करने न। बंदा कक्ख निं करा दा, बंदोबस्त मी करा दा। क्योंकि जेह्ड़ा मेरा भजन करे, ओह्दियां बेड़ियां निं खु'ल्लन, ओह्दी मी कोई बंधन रैह्न गै निं दिंदा।" सच्चें गै भगवान निक्के जेह् बनी। देवकी ने फटोफट लेआ ते गोदी च पाई लेआ। वसुदेव ने टोकरा लेआ, टोकरे च पाया। जिसलै हत्थ कीते ते हत्थें दे संगल खु'ल्ली गे, पैर पुट्टेआ ते पैरें दे संगल खु'ल्ली गे, सिरा पर चुक्कियै, छे पुत्तर मारी ओड़े दे हे, सतमें दा पता नहीं, सोचा दा इक गै बची जाए। दरोआजे कोल पुजदा, दरोआजे खु'ल्ली जंदे। इस धरती माता ने संगार करी लेआ कि मेरे पति दा अवतार होया। धरती माता भगवान दी पत्नी ऐ। इस धरती माता ने संगार कीता। आखदे धरती माता पर अपने आप फुल्ल खिली गे, वृक्षें गी फल लग्गी गे, नदियें दे पानी निर्मल होई गे, सरोवरें दे पानी साफ होई गे। महाराज जी, धरती माता ने इन्ना संगार कीता, इन्ना संगार कीता, इ'यै लेई धरती माता बनी गेई, जि'यै लेई वृंदावन जाओ ते प्रेम मंदर दिक्खे, किन्ने मजा आंदा। इ'यां सारी धरती ने उसलै रूप बनाई लेआ, संगार कर लेआ धरती। ठंडी ठंडी हवा, वायु देवता ठंडी ठंडी हवा झोला दे, इंद्र बूंदा बांदी करा दे, सारे देवता स्वागत लेई, शेषनाग फटोफट आए ते भगवान दे उप्पर उ'नें साया करी ओड़ी। उ'नें सोचेआ दुनिया उठी पेई ते मिगी सेवा करने दा मौका नहीं मिलना। उप्पर शेषनाग टोकरा चुक्के दा वसुदेव ने, पर वसुदेव गी नहीं पता कि मेरे सिरा पर सप्प ऐ। जे पता होंदा ते टोकरा सुट्टी ओड़दा ओह्। उसी कोई पता नहीं। जमुना पार कीती, जमुना पार करियै यशोदा दे घर गे, अग्गें कुड़ी होई दी, कन्या होई दी, इ'यै वैष्णो देवी। भगवान ने कन्हैया छोड़ेआ ते कन्या चुक्की आई गे। जिसलै कन्या लेइयै आए, कंस गी जाग आई गेई। आखा दे देवकी दा अठमां पुत्तर होई गेआ। कंस तलवार लेइयै आया, डिगदा ढौंदा, ओह् कुड़ी खोती देवकी कोलूं, कन्या। देवकी आखा दी, "बीरा, तू मेरा भ्रा, तेरी भनेई ऐ, इसी नहीं मारेआं।" कंस आखा दा, "मी मारना, मारना।" कंस जिसलै पैरें दा फड़ियै पत्थरा पर छंडियै मार लगा ना, उस कन्या ने कंस दे सिरा पर लत्त मारी। कंस दे सिरा पर लत्त मारियै अष्टभुजा देवी बनियै गरजी उप्पर, आख लेओ, "पापिया, तेरा पापा दा घड़ा भरोई गेआ, तुगी मारने आह्ला गोकुल पला दा ऐ। तू केह् मारना मिगी? तुगी मारने आह्ला गोकुल पला दा ऐ। उस्सा मौके ओह् वैष्णो देवी आनियै ते इत्थै डेरा लाई गेई, इत्थै डेरा लाया। कंस दे हत्था निकली गेई ते जाई इत्थै डेरा लाया। हून इन्न अदूं प्रकट होना जदूं कल्कि अवतार होना, फिर एह्दा भगवान कन्नै ब्याह होना। तो मी सना दा हा, उस्सा समें भगवान दा अवतार होया। हून भगवान आवा दे न, तुसें बड़े धूमधाम कन्नै उंदा स्वागत करना। दिक्खो किन्नी डेकोरेशन कीती दी ऐ, किन्ना संगारे दा ऐ भगतें भगवान दे लेई। ते तुसें भगवान दा खड़े होइयै जिसलै औंदे न स्वागत करेओ, उंदा शैल मान सम्मान करेओ। अज्ज खुशी दा दिन ऐ, साढ़े भगवान दा अवतार होना ऐ। तो आओ, इक भजन गाने आं ते इन्ने धोड़ी भगवान आई जंदे न। बाकी कथा तुसें कल सनागे।